और बंजारा समाज न्यू शिवालय नगर, सुराराम, कुतुबुल्लापुर मंडल, मेडचल डिस्ट्रिक्ट, हैदराबाद, सुराराम न्यू शिवालय नगरेती सेवालाल रामराव महाराज मीरा मायड़ी गुड़ीती दुर्गादास महाराज आధ్వర్యమే मा अत न्यू शिवालय नगरे मा कम से कम 100-200 घर गोर बंजारा समाज रच छे। और से मेदक डिस्ट्रिक्ट, निजामाबाद, महबूबनगर, नलगोंडा, मैक्सिमम लोग अत एक 20-30 वर्षेती आतानी अत वसगे छा। और एक गोर बंजारा समाज मार बाई और भियाने प्रणाम करतो हुयो अत श्रावण मासे मा बाई लोगे से पांच मंगलवार बापूर आज्ञाती पांच मंगलवार उपवास रेरी छे और निश्चितताती पूजा पाठ करती हुए पांच मंगलवार घर धोन, बार धोन, घरे मा दीवो लगाड़ेन निश्चितताती पूजा पाठे मा भाग लेरी छे हमार न्यू शिवालय नगरे बाई। और मैं एक 7 टीवी बंजारान विनती कररो छूं, अत हमार न्यू शिवालय नगरे मा आतानी हमार गोर बंजारा समाजेर जो श्रावण मासमेर ये पूजा पाठ, उपवास, दीक्षारो जेमा भी भाग लीधे जेने और हमार बंजारा welfare association committee तरफेती म नमस्कार कररो छूं। और हमार न्यू शिवालय नगरे मा गोर बंजारा समाज अति याडीर गुड़ी भांदताणी हर वर्ष जनवरी 30 तारीख, 31 तारीखेर हम घणो मोटो जात्रा करा छा और ओत कम से कम 100 बकरा कटस हर वर्ष। से गोर बंजारा समाजेर बाई और भियाओ घर घर बकरा काटताणी अन्नदान कार्यक्रम करावा छा। अत ये रामराव महाराजेर कृपाती हमार दुर्गादास महाराज अत एक नानकीस गुड़ी भांदताणी हम नानकीस नानकीस केल देते, पण आज हैदराबादे मा आज घण मोट गुड़ी छे और इंडिया मा म केलू छूं, कोई महापट्टणमे मा आवड़ी मोट गुड़ी विये कोनी करन भी म केलेरो छूं। ओमा आपण याडी नाम सालकाबाई। सालकाबाई भी आताणी हर वरस भजन मंडली घणो जबरदस्त करे छे याडी। हमने ने गोर बंजारा समाजेने घणो आगे लेजारी छे याडी गीत बोलती हुई। और हमार बंजारा समाजे मा हमार कमेटी तरफेती हमार दुर्गादास महाराज हमने चेयरमैन छे कमेटी रो और वाइस चेयरमैन भी हम छा अत लोग। हमार कमेटी रो प्रेसिडेंट चतुर नायक छे और सेक्रेटरी म शंकर पवार छूं और हमार चीफ एडवाइजर साहब लक्ष्मण पवार साहब छे और बालसिंह पवार साहब छे और अपन बीराम नायक साहब छे, अत गोपाल राठौड़ साहब छे, अत सेवेन भळताणी हम से ये गुड़ी रो देखभाल कररी छा और हमार समाजे वास्तु से बाल बच्चाउन आची आची पढ़ाई पढ़ारे छा। कोई आचे आचे इंजीनियरिंग पढ़रे छे, एमबीए पढ़रे छे, एमसीए पढ़रे छे, डॉक्टर बनगे छे। त ई से रामराव महाराजेर कृपाती, दुर्गादास महाराजेर कृपाती हम एक आच वाट चालरे छा, दारू छोड़ दीने छा, सिंधी छोड़ दीने छा, आच वाटे पर चालरे छा। बाई लोगोने सेन आच वाटे पर चलारो दुर्गादास महाराज हर मंगलवार उपवास रेरी छे, हर मंगलवार सांझ 7 वाजेती 8 वाजेर माई भोग भंडार चाले छे, याडी जगदम्बारो, सेवालाल महाराज, रामराव बापूरो। ई अतरा केतो हुयो, हर वरस हमार कने ईज धाटी मा चालते हुए हम आंग चालरे छा, आंग भी हमार सिचार भी आंग चालनो करन केताणी म याडी मेरामाती, सेवालाल महाराजेती और रामराव महाराजेती म कृपा, विनती कररो छूं। ई अतरा केतो हुयो म 7 टीवी बंजारान म धन्यवाद कररो छूं।